बिट्टू, राकेश। आ गए मम्मी? हाँ बेटा। आज सारी सब्जी बेच आएगी? मम्मी जी, मैं बॉर्नवीटा को ल्याई। मम्मी, भूख लाग रही, रोटी बना दो। भूख लागी मेरे बेटे ने, बना दे रोटी, हैं? जाओ तुम खेलो, जाओ न्यू खेलो, बाहर ना जाओ। मम्मी, सारी सब्जी बेच रहे हैं? सब्जी कित बेटा, कुलचे खड़े थे और मेरे पर के घणे थे, सब्जी बेचनी है और सारे की सब्जी फेंक दी। के अपनी सब्जी पकाण तै कोरोना चली जाएगी? बेटा, ये कोरोना भी गरीबां के लागू है। क्यों मम्मी जी? बेटा, मेरा तो खेल समझ में आंदा कोन्या। मम्मी, फिर रोटी? तू रोटी की चिंता क्यों करे है? जब मैं बैठी हूँ ना, मेरे बेटा ने रोटी खवाऊंगी, चल। आ जाओ। ले टोकरी लेके। ना तो बेटा, तो मैं धो आऊँ इन्हें। ठीक। हे भगवान, ये तो तेरे वाला है, ये तू करेगा वो होगा। बिट्टू। हाँ मम्मी जी। जा, तेरे बेबे ने बुला ल्या, तो भाई ने बुला ल्या, जा। बुला के ला। हाँ, कित जा रहे खेलने? रोटी राटी डाल दे। मैं ना उड़ूं, मैं सूट उड़ा दी। ये देख ले दोनों के दोनों। ए राधा, आजा। इतने सारे मम्मी बुलाओ, रोटी खानी है, रोटी बनानी। दो। दो। आ जा, धो ले पर के। आ जाते। आगे बेटा। हाँ, दोनों जने उड़े घाम में बैठे बैठे खेलण लाग रहे थे। ताई का तो यो एक काम सा। ये मैं रोटी लाऊं, अच्छा, हाथ धो लिए होंगे ना? हाँ, धो लिए। हाँ, ठीक, लाओ। और दादी, और दादी, है ना? आराम से बैठ जाए भी। अल्ले। अल्ले, ना डटे कनिया। देखो इसके नाखून कितने बड़े। ले, रोटी खा ले तुम। नाखून भी ना दिया करो इतने एक बार। मम्मी जी, पानी। हाँ, मैं ले आऊँ, तुम तो रोटी खा लो। लो। भाई, तू एकला खाऊंगा? मैं तो नहीं खाऊं भाई, मम्मी ने भूख लग रही, मम्मी ने दूंगा। कल तो अपन मन खा ली थी सर, नहीं मम्मी तो दे दे, मम्मी खा लेगी, ठीक से। खा ली थी तू। लो, पानी ले लो। दो ले। मम्मी जी, आप बैठ जाओ ना, आप भी रोटी खा लो। लो मम्मी जी, रोटी खा लो। तू खा ले बेटा, तन्ने भूख लाग रही होगी और धरी है टिप्पन में, खा लेंगे। ना मम्मी, मैंने बेरा है, टिप्पन में दो ही रोटी थी, वो आप ले आए थे। और मम्मी न्यू कर लो, सांझ ने मन्ने खाई थी, आप भूखे रहे थे, इब आप खा लो, इब मैं भूखा रह लूँ। कितना समझदार से मेरा बेटा। एक काम कर, तो इसमें तो तू भी खा ले और मैं भी खा लूंगी, ठीक है? ठीक है मम्मी, आधी आपकी, आधी मेरी। खा ले, खा ले बेटा। किसका आ गया? हेलो। हेलो। सुना, ठीक से? हाँ, ठीक हूँ। आप ठीक हो? ठीक सां, कर रहे हैं टाइम पास। टाइम पास किस तरह? ड्यूटी डाटी कोन जांदे? ड्यूटी कड़े, सेठ तो सीधी नाट ग्या तनख्वाह देण तै तो। नू कहे भाई, लॉकडाउन लाग रहा है, अर रहण खातर जगह थारे पै सै, अर खाण पीण का खर्चा का, ओ, खाण पीण का खर्चा होते ही दूंगा। सेठ ने के बेरा कोनी, इनके बाल बच्चे हैं? बेरा तो सारा है, के बताऊं। अच्छा, नू बता, बालक ठीक सै? हाँ, बालक तो ठीक सै। और तू? मैं भी ठीक सूं। ध्यान राखिए बालकां का, बहुत ज्यादा बीमारी बहुत ज्यादा फैल रही है। ना, बालकां का ध्यान राखूं, तम अपना ध्यान राखियो। मैं तो कमरे पड़्या हूँ, बता मेरा के ध्यान राखूं मैं? फिर भी मास्क मुस्क लगा लिया करो। आड़े पहले जेल वर्गा काम हो रहा है इस कमरे में। कमरे तै बाहर निकलना तो पुलिसिये खड़े वहाँ हैं। नू लगा ले जेल में ही पड़े हैं फिलहाल। या तो है। देख लियो, आण का मौका मिले तो आ जाइयो, और घणी भीड़ मत आइयो मन्ने। कड़े मौका लागे था, मौका तो कोन लागे आण का, सारे साधन नू लगा ले बंद पड़े हैं। अच्छा, खर्चा पाणी तेरे पे? खर्चा पाणी चिंता ना करो तम उरे की, वो तो चाल रहा काम। काम भी तो देख के चाल लगा, अपना जरिया भी के है, किस पे उधार सुधार ली है, किसे पे? वही तमने ले रखे 2000, उनमें काम चला रही मैं तो। कोई ना, और ले लिए एक बार कोई, हाँ, उस पर एक बार चाची जाइए, दिखा दे दे तो। देखूं। हैं? फिर मैं हिसाब कर दूंगा मैं। अच्छा। हैं? तो इस समय कोई देवे भी तो कोनी। ले पर जाके देख लेंगे तम क्या होता। जाइए ना, और कितने वो ज्यादा वो ना हांडण दी बालकां ने। अच्छा, ठीक। ठीक सै? ठीक। ठीक सै, ख्याल राखिए, हैं? ठीक है, तम थारा ध्यान राखियो। ठीक सै तो। ठीक। ठीक। रोना चाहे, रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए, रब को क्या मंजूर है। रोना चाहे, रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए, रब को क्या मंजूर है। रोना चाहे, रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए, रब को क्या मंजूर है। रोना चाहे, रो ना पाए। राकेश, ओ राकेश। राम राम बाबा। राम राम। कड़ै तेरी मम्मी? भीतर। क्या कर रहा है? बेरा कोनी। बुला ही ल्या। घर का तो किवाड़ भी तोड़ दिया, देख लैट्रिन लाट्रिन। जा, तेरी मम्मी ने बोल के ल्या। हाँ चाचा, राम राम। राम राम। और भाई, किराया भाड़ा के किराया? किराया भाड़ा देवांगे चाचा, थमने के बेरा कोनी के माहौल चल रहा है। माहौल के था भाई, मैं तो किराया भाड़ा चाहिए, गेलड़ा भी ना कोनी आया था। दो चार दिन का टाइम और दे दो चाचा, वे आ जाएंगे इतने, वे भी फंस रहे उठै, लॉकडाउन लग रहा है। लॉकडाउन में तो वो के हम फंस गए भाई, ना तो किसी और ने देना, देख घर का क्या हाल कर रखा थमने। दो चार दिन में किराया हो जा ठीक सै ना, फिर घर खाली कर दियो भाई, किसी और ने देवांगे। तुम कित जावांगे इसी हालत में, नू बताओ तुम। ये भाई म्हारे के धर्मात्मा को कर रखा है, अपना देख लियो, किराया हो जाए ठीक सै ना, फिर भाई खाली कर दियो मकान। लोग इतने स्वार्थी हो गए, टाइम भी ना देखा है, सबने पीसा पीसा दिखा है।